जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी होत हे सुबह सुबह के टाइम और हमर घर चलत हे काम। तो चलो का काम चलत ना, तेला आप मन ला दिखात हवं। और ये देखो अभी मौसम ऐसे हवे सुबह के, और कल जम के पानी गिरिस हवे। और ये देखो का बनात पापा हुए, ये देखो सब चीज ओकरो परे संगवारी हो, कल पानी गिरिस हे। तो संगवारी हो, अभी होत हे दोपहर के टाइम और हमन मस्त नहा धो डरेन और इती बरी घर मन के काम चलत हेवे। पूरा देखो, पूरा चीरा बोरा परे हेवे। इती बर माँ मन हे और हमर घर ना का बने हे स्पेशल, तेला आप मन ला दिखात हव। माँ ह ना संगवारी हो बनाए हवे बोइर के, तो मीठा वाली हरे गुड़ डाल के। ये देखो, मैं ना एला अच्छा से कटोरी निकाल के दिखात हव आप मन ला का बने हे तेला, का कथे मैं नहीं जानव भाई। आय अउ माँ मन ह ना संगवारी हो खा डरे हवे, अउ हमी मन बस बचे हवा। चलो दिखात, एकदम चुरगे खोइला वाले बोइर के हरे। ये देखो। Ton ton. ए काय कथे माँ? बता। हाँ। ए दे, पापा बन खाए हे, गुठलू पूरा परे हे दे। अब माँ भी खाए तो तुमन खा रहो ता। अब माँ भी खाए दे, गुठलू कैसे रखे देख तो सकेल के। अब इती बेर ना मैं खाहूँ अभी। चम्मच। पसना पान लगा। ऐसने नहीं खाहूँ, चम्मच में खाबे? खास नहीं हम। तो हाथ में चप चप हो गया। हम ऐसने खा लेते हैं। से देखो। का किथे गुड़ डार के बना हम खाए बर, काय की होली। त एमन खा मीठा तुम का, ए दे, दे, बच्ची गिर गई अभी। अच्छा लगा दे। अच्छा लगा दे। मीठा से कम ही खा दिला। नहीं है, मैं तो गुड़ डारे हूँ। आय? गुड़ डाल के हम मीठा कम। गुड़ डाल के बनाए हे, काय कथे माँ एला? कहीं नहीं कहा है। कहीं नहीं खाए, कहीं नहीं खाए के दे। ए, नमक मिर्च डाल के भी बनाथे तब अच्छा लगथे नहीं? हाँ, नमक मिर्च ले बनाथे नहीं? नमक मिर्च ले बनाथे। हमर घर ना बखरी में मतलब, काय कथे बोर घर में ना बोइर हे, तेला खोइला करे रिहिस माँ, तेल वाले हरे। मीठा बोइर के। मीठा बोइर हरे। देखो संगवारी कैसे दिखे। कड़हा में का डर लगथे हो? नहीं है वो कड़हा, वो बोइर है। हैं? नहीं तो एकदम खास होला। रंधा, रंधा। अच्छा लगा था, यहाँ कैसा लगा था? नून वाला ज्यादा अच्छा लगथे, मगर मीठा लो। कितना लटपट खावे, देखबे, एकदम मीठा है। मैं जूठा नहीं करूँ, मैं नहीं खाऊँ, एक ठन बस निकाल खाना भी मैं खाऊँ, एक माली तो पता दे हूँ। लली सिट्ठा, सिट्ठा कहीं तब डाल रहे हूँ। तब बने कि खाई शुरू में। आप मन काय कथो संगवारी तेला बताहू, अउ कोन कोन इसने खाथे खोइला ला, मतलब, नहीं, उसन के गुड़ डाल के बताहू ना। हम आवे छे, हाँ। आके बो काम जा। लाइन गोल हो गई, पूरे घर में काम ठप हो गया। ला, यह किथे? गुरा आमेला। एला काय की? बोइर के भाई, बोइर के। बड़े अच्छा। तो चलो, ब्लॉग में बने रहो, संगवारी हो, खाए के बाद मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी देखो, दोपहर के टाइम हे ना, और इती बर कोन हे हमर घर, लाडो पादो मन ह। ना लाडो? आय? अवे आहे, अवे आहे। ओला देखा, चल हाय कर नोनी। अभी अपन भाई चुटिया गात हे वे। काला मंगाथस लाडो? इतिया। काकर माला? पत्ती है? अरे दादा रे। बांट रे, देखा चुड़िया, देखा कैसे दिखा जी। सामने में कहा, बीचों बीच निकालते सो। हाँ, ये बेकार की थे। आए। आइती भर में बेंदरा असन ना ले। हाँ। तब कैसे करिस हे वे? कैसे पाइस हे वे? टूट के गिर गिरिस हे। हाँ। तो मिली दोनों, हाँ। ये दादा, एक ठन हवा गड़ गिरिस किसे माटी में, एक ठन पहिली च मिल गए, शुरू च ले। एक ठन हम मिलिस किसे बाद में। लाडू। लग गई। तो बने लगा, बने लगा, नहीं लगी। मजाक से। कादर कब आ जी? कादर का बात बता दे। हो गेला। वाह, तोर कहीं पता करे तो उहें की सब। देखा लाडो, एखर में लगा, एखर में नोनी के में लगा। पाउडर टीवी में मारे लाडो। अब एकदम ज्यादा गर्मी लगे संगवारी हो, 2 घंटा हो गया लाइन गोल होए। चल बाय कर। कहाँ के लाडो ते, कौन गाँव के बता दो। भंडारा में कौन रहिथे? भंडारा में नानी, नानी। हाँ, तो नानी का नाम है? अउ तो नाना के? अब तो चुंदी कैसे काट दे, टूरा मन कस? छी। हाव, अलकरहा काट दे, कोठन तो हर। टूरा है, तैसे काट दे। ते मंझन कल्याण को लोग, ते मन कैसा है, पिक्चर टीवी नहीं जाते, तेखर से आगे का हो? यहाँ बड़े खतरा है। 1 घंटा लाइन गोल हो गई, मन काला खतरा खतरा देखूँ ना वो। मोर में लगा। ले माँ के लिपस्टिक लगा दे लाडो। खतरा देखे रहा था, ये चक्कू धर। ले लगा दे माँ के लिपस्टिक लगा दे वो। मजाक से लगा था। असली खतरा। हाय। हाँ। सही के लगा दे माँ के में। ये का है, हमर घर है यहाँ। अउ इती बर में, हाँ। अउ इती बर लल्ली ना कांदा उसने, हाँ, 21 वो कांदा कथों, कांदा उसने तेल देवत हे। कांदा का है? घंटा ज्यादा हो गई, लाइन गोल होए। ये देखो, बैठे हैं। इकरे घर रहे रही तेन बने पंखा चलत। दिखा, ए दे दिखत हस। एप्पा ले काबर दिखाहूँ, एप्पा ले नहीं दिखाहूँ, इती बार देखा पाउडर चुपरत। सोए तले चुटई गाड़ के पाउडर चुपरत। ये तो दा, काजल लगा लो, लगा देनो। उठी तान देखी, काजल लगा देनो। नींद पर के खर संगवारी हो। इती बार में। ना हो परी? देख बे, तो दिखा तबे, हैं? ये देख। मैं देता हूँ, बैठ। चल, ए ले। गर्मी के मारे लाडो हा, हालत खराब हो गई ना लाडो। ले धूप दे, धूप ना लाडो। चल धूप दे, माल धूप दे तो, माल दम गरमा गे लाडो। धूप तो भाभी ले। ले मोला धूप ना। हाँ। चल धूप। कुरिया कहिया ना हाथ दिखा दिखा खिड़की के रोशनी आ गे थे। काय खास लाडो? ऐसे ऐसे धुकथे वो, ऐसे ऐसे। काय खास बता ऐसे दे ऐसे तो। धुकथे, ऐसे। काय खास? कांदा खास ना वो? का हाँ। कांदा? केवट कांदा के। केवट? केवा कहाँ ना? केवट कांदा कहाँ? नहीं ये थे। हाँ, धुक। अपने मगर थे। देखा के दे, देखा के बना दे, जो देखे, वो देख। देख। वो दिखा दे। तो संगवारी हो, देखो, एकदम ज्यादा पानी गिरत हवे। ये देखो, एकदम वहाँ ट्रैक्टर भींजत हवे। जोर का हम बिजली मारत। छौनी बना दी, तेना बचे छवे बनाए नहीं है। और दूसरा काम करत रहिस त, देखो, देखो, एकदम पानी गिरत हे। बाहर आवत हे। तो संगवारी हो, अभी आहूँ मैं ह छत साइड पठौवा में, जिहाँ खाना बनाए दिन है। देखो, एमे न बनाथन खाना, मतलब दिखात हवों। तो पूरा एकदम पानी गिरे हवे एदे। ये बनाथों छत में ना खाना में है, तो पूरा बनात नहीं बने, तो अभी ना बनाहूँ सिगड़ी में मैं ह खाना ला, एमे बनाहूँ एमे। और जी बारह तक ना इसे बांधे हवे पापा हा, और इतना जम के पानी के संगवारी हो, 1 घंटा हो गए बहुत ज़्यादा। और ना अब्बड़ बत्तर कीरा हे, उड़ात ही नान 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 दिखत भी हो, नहीं भी दिखे, ककन दिखत संगवारी हो। अभी तक ले पानी ना गिरते हवे। और अभी ना खाना बनाए टाइम नहीं, तो बैठे हबो, फिर खाना बनाहूँ। अभी 4 बजत हवे और बहुत ज़्यादा पानी गिरिस, 1 घंटा हो गई लगभग। त आप मन डहन पानी कतना गिरा, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। हमर डहन ना बहुत ज़्यादा गिर गे पानी हा, मतलब इतना बादल ढक दे ना, उतना नहीं गिर गे सोच रहे हैं, लेकिन ना बहुत ज़्यादा गिर गे पानी। और हमन सबो जना नीचे में हवे, मैं ना ऊपर में आए हबो। खाना ना बनाए के ना तैयारी करूँ, काबर कि लाइन गोल हो गए हवे और ऊपर से बत्तर भी आत हे, तो जल्दी जल्दी ना, मतलब जल्दी से खाना बनाए के तैयारी करूँ जी ना। अभी ना छत में हबो मैं, मतलब पठौवा वाले में। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। आधा तो संगवारी हो, देखो अभी हमारे घर के बिलई है ना, तेन ह देखो अलकारा खावत एकदम बत्तर कीरा ना बिन बिन के खा, टप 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 टप, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वही दे, वही दे। कते खावत हो, कते बिनही वहाँ। ए मेर नो मेर, मेर दे मेरन। कुकरी मन घलो पैंट ना धोवारी सोई ना, हाँ। नहीं, अभी धो, आज आल धोवा है वो। कुकरी मन घलो। कुकरी मन तो वहाँ मैं कितना टाइम के नहा हूँ। अब मैं जाता हूँ आगे, जलाहूँ का सब्जी बनाऊँ मैं। तो लौकी रांध ले आधा ला। लौकी, लौकी आधा देख बचा दे। बिलई ला। हाँ, तो दीदी घर जोड़ देंगे। देखा ही नहीं, देबे। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ना इतने तक रखथन। अब बत्तर बत्तर आवत है, फट फट खाना बनाहूँ। तो चलो मतलब बने मत रहो ब्लॉग ला, आज के वीडियो ना यही में एंड करत हूँ। मिलबो अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे संगवारी हो। ले माँ कुछ बोल दे, जय जोहार संगवारी हो के बस की। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, बेंदरा मन होती एकदम भगा। हाँ, तो चलो बाय बाय संगवारी हो, राधे राधे। राधे राधे।